कहवा के लंबे लंबे तार है गे माई, कहवा के लंबे लंबे तार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई। आगे खड़ी कमे लंबे लंबे तार है गे माई, आगे कोहिला में लंबे लंबे तार है गे माई, से सोनो में पसरल बाजार है गे माई, से जमुई में पसरल बाजार है गे माई। कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, से कहवा के छौड़ी के भातार है गे माई, से कहवा के छौड़ी के भातार है गे माई। बिना देखलपुर के छौड़न सब छिनार है गे माई, बिना देखलपुर के छौड़न सब छिनार है गे माई, से जमुई जिला में सब के भातार है गे माई, से जमुई जिला में सब के भातार है गे माई। कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, से केकरा जोरे भागेला तैयार है गे माई, से केकरा जोरे भागेला तैयार है गे माई। पतर की छौड़े अभी ले कुंवार है गे माई, सबरा की छौड़े अभी ले कुंवार है गे माई, किसनवा जोड़े भागेला तैयार है गे माई, से पपुआ जोड़े भागेला तैयार है गे माई।